अरे अरे ओ छोरा, अरे सुण रो है का लाला? अरे कहाँ मर गो उल्लू का पट्ठा, पाणी लिया, मेरो गळो घुट रो है। इनसे पाप ना कटे, कदी कुछ मांगे, कदी कुछ मांगे, ही नहीं पड़ा रह रहे यार। आ जांदा आज वा, के तू यही रहेंगे घर में कि मैं रहूंगी? जी खराब करी राखे हमारा आती है। इनने तो हमारा जीणो हराम कर राखो, दोनों बुड्ढा बुड्ढी ने इनने। कद मरेंगे, कद इनसे पाप कटेगो जण। का हो रोई? कन रोल मिचा राखी इन बुड्ढा ने रे बहू ने? का धूमस उठा राखो ई? हैं? का हो रोई? कन रोल मिचा राखी? हैं? उसू बोल रही है, उसू ही पुकार रो है। कोई सुनाई ना करो जब भी तेरी। अरे कुछ ना हो रो बूढ़ी, मेरो गळो बैठो जा रो, जल्दी से पाणी ना, मेरी जान लिकड़ी जा री है, जल्दी कर। अल्लाह। तू खड़ी खड़ी देख रही है, नू नाले में पाणी पकड़ा दूँ लो, हैं? तो शर्म ना हारी थोड़ी बहुत भी, बुड्ढो मराऊ हो रो है। तम लो पाणी पकड़ा दूँ, तम धूमस उठाई राखे ही। कहा के धूमस उठाई राखे, कहा धूमस उठाई राखे, हम बालक है कोई हम, जस हम धूमस उठाई राखे। एक बीमारी एक तहारी, तहारे 70 बीमारी है। ही नी खाणो और ही नी हंगणो तहारो और ही नी मूतणो और ही नी रहणो तहारो। तमने बोदी से अपने मन से दिखे ही ना कुछ। अरे अल्लाह, कितनी झूठ बोल रही है तू, है ने? कहाँ हंग रा हम, कहाँ खा रा, कहाँ मूत रा है? अपनी जगह ही हंग रा, अपनी जगह ही मूत रा है। और कहाँ खा रा हम ऐसो? जस तू इस बातन बना रही है, हैं? तू बुड्ढी चुप रह, तू तो बोले ही मत। एक तो तम धरा धरा खावे और ऊपर से जुबान और चलावे तमें। अरे अल्लाह, कैसो जमानो आगो अल्लाह, हमें पहले उठा ले, या दुनिया में हमारो ना है ठिकाणो। अरे अल्लाह, अल्लाह, ई बहू भी का का केवे। का होगो बाप, कान रोल मिचा राखी तने? कहा धंधो डेली डेली धूमस मचा राखो तमने? बात कहा होती? हीन बैठ रहे ये, दिन रात खुर खुर करते रहे, अच्छा लगे हीन ये? इनसे कह दे, हूँ चल जाएंगे भैंसन घर में, हूँ नी पहुँचा देंगे रोटी। हीन अच्छा लगे ये, जी खराब कर राखे हमारा ये। अगर तो पे ना कही जा रही हो ना, मैं कहूँ इनसे ढंग से ही कहूँगी, और मैं कहूँगी तो। बाप और माई, तम न्यार के घर में रह लियो, मेरी काई लू बेइज्जती करवा रहा तम। अरे बेटा, तो में ही तो कमी है यू। नी मेहरबानी तो पाँव की जूती है। आज तक बूढ़ी मेरे सामने ना बोली और इतनी इज्जत करे, मगर तेरी मेहरबानी ने तो बस अल्लाह बचाए मुझे। मैं रहूं काई पाँव वाम की जूती, राखत राख ली, नहीं तो गाम लौट चल जाऊंगी मैं। देख ले बुड्ढा, गाम की धमकी और दे रही है हमन ले जाना की, हैं? एक तो हमने तोड़ा घर में पटकवा रही है। ए माई, या सुना जी तो जा तम पे, तम सु कह रही है तो न्यार के घर में रह लियो तम। अरे बेटा लाला, तू भी यही किसी कह ले, हमारी सी तो तू भी ना कहे, है ने? कोई बात ना है, टेम टेम की बात है। हेलो। अरे माई, मेरा हालात खराब चल रहा, जैसे मोए भी सुननी पड़ रही है और तम लोग भी सुनवानी पड़ रही है। तम तूड़ा का घर में रह लियो। ठीक है बेटा, तुम्हारी मर्जी है, जैसे तम राखेंगे न, जैसे रह लेंगे हम तो। तूड़ा घर में राखो, भैंसन घर में राखो, बाहर भगाएंगे ना, बाहर भी भाग जाएंगे हम तो। अगर रोटी पहुंच जात खा लिया करो, अगर पानी पहुंच जात पी लिया करियो, और ता लत्ता और दे रही मैं उन्हें, चला जाओ हीसू और लंबा पड़ो, और हीन आणा किन दुबारा जरूरत ना, ठीक है ना? चल बूढ़ी, अब भी तेरो माजनो तो बिगड़ान चाह तो तेरी मर्जी है, और रुके तो और बिगड़ा ले, मगर ये बहू ने तो अब तो अपन को टिकणो मुश्किल कर दियो। बूढ़ी हुक्का ले ले ले। अरे अल्लाह। ओ, कैसी औलाद है हमारी, तूड़ा का घर में पटक रही है हमें। अल्लाह, अल्लाह इनको। चल बुड्ढा, मैं तो तेरे पीछे पीछे हूँ, जहाँ तू चलेगो ने, मैं तो हूँ नी चल दूंगी। चल। चल, चल। मरनो एक संग, जीनो एक संग। कटगो कोद, रात दिन हीन पड़ रहे करा, ना खाण देख रहा, ना पीण देख रहा, ना सोण देख रहा। अब बढ़िया इन बीमारी से कोद कटगो। अब बढ़िया मैं तो एकल रहूंगी हीन, अकेली मस्ती सु। खुश क्यों ना होएगी, उनने भगा के खुश तो होएगी। जब तेरान के साथ होएगी ना, जब एहसास होएगो तू है। तू चुपचाप रह आराम से, हली, मेरे माँ बाप ऐसे ना है, हली, जिस तेरा है। कदी कदी तो टाइम आएगो, जब बताऊंगा अच्छा है कि ना है। चुपचाप रह तू, हली, मेरे माँ बाप बारे मत कह ऐसे। देख कैसे आई अपना माँ बापन की, हमारा माँ बाप ऐसा जो तैन घर में से ताड़ दिया। ए, मैं तो सु कहाँ मूंड मारूं, जो तो सु मूंड मारे ना, वो तो सु ज्यादा गयो। मैं तो जा रही हूँ, अपना काम वाम कर रही हूँ। निर्शक तो ही शांति हुई है। हम बे, वही है पतो जाके दिल पे बीते। अल्लाह ऐसी बहू तो काई लो भी मत दिए, जैसी मोल दी है। देख ले बूढ़ी, वो बहू तो अपनी नाही, मगर वो बेटो तो अपनो हो ने। वाने एक बार भी ना कही अपन सूं के ले रुक जा। कम से कम वा इतनो तो सोचणो चाहिए छोरा है कि वा उनने मेरा माँ बाप ने ना भगाणो चाहिए, हैं? सोचने की बात है ने। चलो कोई बात ना लाला, वक्त तमारो भी आएगो। सही कह रहो बुड्ढा, या बात है तू। अब तू मेरे माँ बापन काहे भगा रिया घर में सूं, हैं? जितनो हक तेरो है, इतनो मेरे माँ बापन को भी है, हैं? पर कहे कौन सूं? अपना में ही कमी है, तो कहे कौन सूं, हैं? कौन का आगे रों हम? अंधेरा में पटक दिया, अंधेरी कोठड़ी में, भैंसन के न्यार में, हैं? चल बुड्ढे, कोई बात ना, हो जाएगो टाइम पास। पर जैसे कोई का एक शंकर है ना, ऐसे ही भरे वो पीछे। ऊपर वालो तो देख रो है बूढ़ी, मगर मेरो दिल है ना डुरची डुरच कर रो है। या कैसे समझाऊं, हैं? बता, कैसे समझाऊं? अब तू तो मोलू बता दे, कैसे रुकेंगा तूड़ा का घर में, हैं? तसल्ली खा बुड्ढे, तसल्ली खा। काय दिन अपने आगे ही आ जाएगो। अल्लाह तो देख रो, देख लीजे तू, काय दिन आगे ही आ जाएगो अपने। बुड्ढी, कहा करूं मैं तो, मुझे तो भूख सी लग रही है, पेट में पिल्ला कर रहा चुकुर चुकुर। अब कैसे पार पड़ेगी? भूख तगड़ी लग रही है मुझे, कुछ खान नू लाएगी टूक? बुड्ढा, भूख तो ही ना लग रही, भूख तो मुझे भी लग रही है, पर वो डाकण ने नू कही है, आ मत जाए हीन, आप भिजवा दूंगी रोटी, कद हीन आ तम। कैसे अब वो करे? कौन सूं कहे, कोई बालक भी ना है, हैं? अल्लाह, भूख तो लग रही है बूढ़ी, अपर कहा करें, अपन हेलो भी ना दे सकें। अब तो अपनी जिंदगी ऑनलाइन हो रही है। रोटी बना दी के? अब उन बाबा हरन भूख लग रही है, अब तो खूब सुखी है तू, उनने तूड़ा घर में पटक के नी। कम से कम उन लू रोटी तो टाइम पे पहुंचा दे करे, जिनने मैं दिया उन लू। ना पका रही, ज्यादा हिये ज्वाले है कि तू? ज्यादा हिये ज्वाले है तो खुद पका के लिए जा। देख मौसी, तेक मत कह करे, नहीं तो इतना पीटूंगी, इतनी पीटूंगी, तो तेरी पूरी अकड़ निकाल दूंगी। ए, तू मो पीटेगो, डेढ़ हड्डी को तू है सट्टेटो, कर रो पीटना की बात। देख मौसी, डेढ़ हड्डी मत कह करे, नहीं डेढ़ हड्डी का इतना भारी पड़ जाएगी तोलू। तू कहा करेगा मेरो? तू मेरा कुछ भी ना कर सके। रोटी बनानी है कि ना बनानी, नहीं एक आधी नहीं खाएगी। पका राखी रोटी, अभी लाऊं, सबर राख थोड़ा सा। ना ला रही के तू अब भी? वैसे कह रही पका राखी है। ये सब चीजें और जाके दे दे उन लोग, हाली सब चीजें हमें। टाइम टाइम पे रोटी बना के दे दिया करे, नहीं जूतरा नु पाड़ लूंगी तेरा ने। जा, जा, तेन रोटी न दिया, हेलो, अपना काम कर जा ही सो। इतनी एक फालतू मत बोले, नहीं अब प्रसाद ले लेगी तुम वो पैसू। अब के आ तो रहो, दिखा छोरो कालो दिखा, बाहर रोटी सीन ने लियर बुढ़िया देखियो परेलू। हाँ रोए। हाँ, जा बेटा लिया, लिया मुन्ना लिया। अरे, ला पेट में का का हुआ रो। ले बूढ़ी, जल्दी खोल का माल लाए छोरे। अरे बेटा, टाइम पर रोटी तो पहुंचा दिया करो। धीरे से भूखा मर रहा हम, हैं। न्यार घर में पटक दिया था मैंने, अब तम रोटी भी ना पहुंचा हमारे टाइम पे, है रे? कि बुड्ढो मरो जा रो जब सु जान निकला हो रही हमारी। हेलो। ए माई, ले तो आयो तम लू, खा लियो न तम, खा लियो हो। जब हम सट्टे टाई भूख के मारे तिलमिला गए ना, जब जाके इन रोटी लायो है ना। ढेरे इस बार देख रहा है, 2 बज रहा है, टाइम ही रोटी इनकी। ए माई, जब उन्हें पका के ही ना दी, मैं कैसे लातो? बेटा, आज तो हम भूखा मर गए, मगर सांझ लू ने रोटी भेज दी हो लाला। आज तो कन हमारो कलेजो टुर्र टुर्र कर रो है। हेलो बेटा, तेरी बहुत खैर, अल्लाह तुझे खुश रखे। जा। ए बाप, मैं तो नू जान रहा हूँ, रोटी पहुंचा दी होगी, वो तो जूतान की वाड़ी है। ठीक है बाप, तम रोटी खा लियो, कुछ चीज की जरूरत पड़े तो दोबारा बता दियो मोलू। कह तो भुतेरी दिए बेटा, पर हेलो दिए तनु कहेगी पुकार रही है। इस कर तू ही आ जाकर हमारे पे एक दो बार दिन में। ठीक है माई, मैं जा रहा हूँ, तम खा लियो। हेलो, का बात होगी माई? काम है, ले बात करवा रहा हूँ। ले ले, तेरी माई को फोन आ रहा, बात कर ले। कहा बात होगी? ले करवा। हेलो, हाँ माई, कहा बात होगी? ये तो रोकल रही है। कहा बात होगी? बिल्कुल चुप हो जा और मोल बता कहा बात है। अच्छो, ऐसे करो रंडी उनने, उन्हें बोदी सी शर्म ना आई उनने। ऐसे करा कर सास ससुरान साथ जैसे उनने करो है। उन्हें भी ना सोची कहाँ जाएंगे बुढ़ापा में ये। बता ने। ठीक है तो माई, मैं आज बात करूँगी तो सब। का होगो, का कह रही तेरी माई? ऐस कैस बैठ गई तू चुपचाप? बात कहा बताओ तो वसीम, मेरे माई और बाप है ना, वो मेरे भाई भावजां ने घर से लिकाड़ दिया। बता ना, इस करके कोई बूढ़ा बढ़ान साथ है? अब पता लग रही है, तैने भी तो मेरे माँ बाप घर से ताड़ा। अब आगे न तेरे आंखन आगे। बेकपड़ान को तो कैसे दुखा रोवे ना, काई का माँ बाप, जो तैने घर से धक्कान से लिकाड़ा, उन लो टाइम पे रोटी भी ना दिए। सही कह रहो या बात तो वसीम, जब मैंने ऐसे करो तो मेरा साथ तो ऐसे होए गई। सही कहे दुनिया, जैसे कोई करे ना ऐसे ही भरे। आज मैं ऐसे ना कर दी ना सासू ससुरां साथ, तो मेरे बापां साथ भी ना ऐसे ना होती आज। चल अभी ज्यादा देरी ना हुई, उनसे गलती सलती की माफी मांग लियो, उनने मना ला चल। बाबा। हाँ। हाँ, माफ कर दे हमने। अरे भाई, तू बस रहने दे, बस। चल, हम घर चलब। अरे बस तू रहने दे, तेरी बहू ने बस पूछ मत, हमारी जिंदगी ऑनलाइन कर दी। बाबा, हमसे गलती हो गया ना, माफ कर दे। अरे तू तो रहने दे, तू ही तो कुरे की जड़ है जो तू तने बूढ़ी से अरे ना, अब कोई दिक्कत ना है, अब घर चल। ना जा रो मैं, परे चले जा बस, तूने काहे तम ही हमन घर में से निकाल दिए, तम ही हम ले जा मन मा भाई, हमसे गलती हो गया ना, माफ कर दे। हाँ, गलती होगी बाबा, चल। कोई दिक्कत ना है। तेरी माँ से बात कर ले, मुँह से मत कर ले, मैं तो डंडो टेक दूंगा, परे मर जाए सो। कर ली माँ से बात, कर ली। चल, कोई बात नहीं। हम बाबा माफ कर, कोई बात नहीं। गलती सबन से हो जाए। अरे तो ऐसी कोई गलती है कि तुमने हमने को तोड़ा के घर में पहुंचा दिया? तेरी बहू है तो समझनी चाहिए, कम से कम इतना तो वह सोचनी चाहिए। तो कितनो सो हमने गुदड़ान पाड़ो, तू खट्टो खट्टो हंगो, हमने तो कुछ कही। बता। अब कोई दिक्कत ना, अब घरे चल। कोई बात भाई लाला, कोई बात ना, बूढ़ा पे बैरी देख लो कितनो बुरो है भाई। देखणियो, देख लो बूढ़ा बूढ़ी इनकी इज्जत, ई बहू है, ई छोरो है। जाने हमें तूड़ा के घर में पटक दिया, मानान को आ रहा भाई, चल बूढ़ी। ले बूढ़ी हो, छोरा हो का तो उठा ले, तू काई लुखो ने पी गम यार। भाई या ने तो मेरो ने। बस पूछे मत, कड़े च बैठा दिए। चल, चल बूढ़ी। अरे, चल। अल्लाह।